ए भाई मा जीवा पूर्वर गोटे कथा कहि रखिबो तो थरुटे कहीदेलो थरुटे खाली कहीदे जा पाइया तू मरी जा हलो तू जदि एक कथा न कहबू मु कौन घर छाड़ी जापारि कहीदेलो भाई मा अरे थरुटे तो कहीदे अरे कौन कहीं दरा कही दियो ताकू ए भैया जा तू मरी जा कहीदेलो भाई मा कहीदे तते मरालो हे भैया जा तू मरी जा जीवन जीवन